नमस्कार रुआ देखा तानी भोजपुरी न्यूज़ टाइम। हम शंभू शरण। चूँकि गोरखपुर जनपद में एक ऐसा आंदोलन, एक ऐसा संगठन चला रहल बा जेके बरबस भोजपुरी न्यूज़ टाइम पे देखावे के पड़ल। चूँकि एक ऐसा आंदोलन भोजपुरी के प्रति, और भोजपुरी न्यूज़ टाइम पे भोजपुरी के प्रति सजगता, भोजपुरी के प्रति समर्पण और कम उम्र में जाग जा तो बड़ी काबिल तारीफ है। एक लइकन के जौन कार्यक्रम देखल गई कि अक्सर एसडीएम से मिल लेला और एसडीएम से मिलने के बाद ज्ञापन दे देला, और अक्सर केहू अश्लील गीत बजावता तो उनके रोक के उन्हें समझा देला कि आप अश्लील न बजाएं, क्योंकि अश्लीलता से भोजपुरी का अस्तित्व समाप्त होता। क्योंकि भोजपुरी मिश्री से भी मीठ बोली हवे, और उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड तमाम ऐसा राज्य बाड़न जहाँ से भोजपुरी निकल के आवेले, और पूरे दुनिया में भोजपुरी का अस्तित्व एक अलग पहचान बनावेला। भोजपुरी तमाम बाहर के देश में भी बोलल जाला, लेकिन भारत में भोजपुरी बोलला के बाद भी, कई प्रदेश के भाषा भइला के बाद भी ओके 8वीं अनुसूची में जगह नहीं मिलेला। ओके भाषा के पढ़ावे के जगह ना मिलेला कि लइके भोजपुरी जौन गांव देहात के बोल के जात आना ऊपर तक उनके क्लास में भी पढ़ावल जा और उनके भाषा में समझावल जा, तो और आसानी से वो डेवलप कर सकें और आसानी से अपने मानसिक स्तर के विकास कर सकें। तो चूंकि ये कड़ी में कुछ लइकन के दिमाग में कहाँ से उपज आए, एक बहुत जानल जरूरी हुई कि भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल कैला खातिर कम उम्र के लइके जौन मुहिम चलौना ओके सम्मान भोजपुरी न्यूज़ टाइम भी करता और आपके भी देखावल चाहता। तो का नाम बा आपका, पहले परिचय अपन बताएं। भोजपुरी न्यूज़ टाइम पे स्वागत बा, और ये उम्र में भोजपुरी के अश्लीलता दूर करे खातिर, भोजपुरी के समृद्ध करे खातिर, भोजपुरी की 8वीं अनुसूची में शामिल करे खातिर ये जज्बा कहाँ से आ गई? सबसे पहले तो भोजपुरी न्यूज़ टाइम के सभी दर्शकन के गोड़ के प्रणाम करतानी। अब भोजपुरी न्यूज़ टाइम के आभार बा, धन्यवाद बा कि भोजपुरी न्यूज़ टाइम भोजपुरी के आवाज़ के देश भर में पहुंचा रहल बा, क्योंकि 8वीं अनुसूची में भोजपुरी के शामिल कर जाओ। अच्छा, अगर भोजपुरी 8वीं अनुसूची में शामिल हो जाई तो उससे का फायदा होई, आपके का लगता? भोजपुरी 8वीं अनुसूची में यदि शामिल हो जाई तो भोजपुरी भाषा में कई ठो फिल्म बनेले, बहुत पैसा लगा लगा के फिल्म बनेले, लेकिन ओकरा के सरकारी स्तर पर कोनो पूछ नहीं बा। अगर भोजपुरी 8वीं अनुसूची में शामिल होकत है तो ये जौन फिल्म बनत है तो ओके राष्ट्रीय पुरस्कार के लिए भी नामित कइल जा सकेला। अच्छा। बिना 8वीं अनुसूची में शामिल भइला कुछ ना हो सकेला। अच्छा। अगर जौन भी लेखक बाणन, कवि बाणन, भोजपुरी में भी कवि और लेखक होलन लोग, कवि लेखक लोग बढ़िया बढ़िया रचना करेलन, गांव देहात का, समाज का चीज दिखावेलन। वो रचना जे कैले बा, तमाम अश्लील गाना जौन बजता भोजपुरी से लोग कटता, आप 8वीं अनुसूची में शामिल करा लेबे तो फिर का, अगर ये जौन अश्लीलता बा, जो फुहरता बा, जौन एक ऑडियंस कटता भोजपुरी से, ओके वापस कैसे ले आई बा? भोजपुरी जब 8वीं अनुसूची में शामिल हो जाई तो जगह जगह भोजपुरी अध्ययन केंद्र खुली। अच्छा। यूनिवर्सिटीज में खुली भोजपुरी अध्ययन केंद्र, और जगह जगह पे खुली, तो उससे ये हुई कि जो भी भोजपुरी गाए वाले लोग, भोजपुरी कविता लिखे वाले लोग जौन रहीहन तो वो लोग पढ़ लिख के जइहन, आज के तरह वैसे ना चल रहीहन। तो वो लोग जब पढ़ लिख के जइहन, पुराना साहित्य के, समाज के दर्पण के देख के जइहन, तो बढ़िया बढ़िया रचना करिहन, आ फुहड़ा अश्लील ना गईहन। ए तरह से हमनी के फुहड़ता और अश्लीलता के तो खत्म करबे करब, एगो सभ्य समाज के निर्माण कैल जाई। अच्छा। और बालक बालिका सब लोग आज लोग अश्लीलता में डूबल हुआ लोग, चरित्रहीनता बढ़ल जात हो। अच्छा। तो ये चरित्रहीनता के खत्म कैले में भोजपुरी भाषा के 8वीं अनुसूची में शामिल करके बहुत बड़ा चीज कैल जा सकेला। जौन फुहरता बा, जैसे जौन गंदगी बा, जौन अश्लीलता बा, ऊपर आप कैसे प्रकार है, जौन युवा पीढ़ी आज का रील बनौले में लग गई बा, शॉर्ट वीडियो बनौला में पढ़ाई लिखाई सब छूट जाता, और एक होड़ लगल बा, एक कंपटीशन लगल बा, ओमे अपन समय, अपन कैरियर भी बर्बाद करता और सफल भी ना होता, और फुहरता के पीछे बर्बाद भी होता। ते पर का मैसेज आप अपने उम्र, ये चूंकि आप भी वही उम्र में बाणी, और आप भी अभी कम उम्र में जौन लइके रेस लगाओ तना जल्दी से चमकला खातिर, वो में आप भी बाणी, तो आप का संदेश देते हैं, अपने आप के कौने दिशा की तरफ मुड़त है? हम आज के अपने युवा पीढ़ी से, अपने हम उम्र के लोगन से, बालक बालिका सभी लोगन से निवेदन कर रहल बानी कि जल्दी से चमकला के चक्कर में न रहे केहू। आप बढ़िया से पढ़े लिखे, माई दादा ही ला के पढ़ावे न लिखावे न कि हमार लड़का कुछ होई बन के, और अपने देश के प्रति कर्तव्य के समझे लोग, अश्लीलता न बढ़ावे कोई भी।
देखिए कहता है कि सबके संदेश देता नहीं, अश्लीलता से दूर रहें और अश्लील विषय से भटका अपने आप के भटकावें ना, और युवा जौन बाड़ा कम से कम अपने चरित्र का निर्माण करें। और चूंकि भोजपुरी जब समृद्ध हुई और जब भोजपुरी अध्ययन केंद्र बनी और जब यूनिवर्सिटी में पढ़ावल जाई तो सभ्य समाज के एक अच्छे से निर्माण हुई और भोजपुरी राष्ट्रीय स्तर पर फिर से चमकी। तो कैमरा पर्सन दिलीप संघ हम समुद्र देखत रही भोजपुरी न्यूज़ टाइम।